गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा, नी आए ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ला टांगो, हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा लगाना। प्रेम से बोल शीतला मैया की जय, दुर्गा मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। भाई ते नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होहे। अब बड़ा पावन सुंदर धाम ग्राम साल्हे में दूसरा वर्ष आय, पर साल अउ आए रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे कृपा होथे तब कोनो कथा कहानी होही। अइसे ओकर बिना पत्ता नइ डोले त हमन डोलबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा। ये हाथ ऊपर अइसे। ई करनी। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। अब इही जगह में बइठ के भजन कीर्तन करत हन ना, यज्ञ हवन, दुर्गा पूजा, गणेश पूजा, चाहे कोई भी मंदिर देवाला में जाव, तीर्थ यात्रा जाव, अरे इही तो स्वर्ग के जगह हे। अउ कहाँ स्वर्ग पाबे? वो तो ददा बना दे का ऊपर में। अउ स्वर्ग नहीं हे, ये कर्म भूमि हे। अच्छा कर्म करबे तब, हाँ, स्वर्ग के पुण्य मिलही, अउ बुरा कर्म करबे तब नरक के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, हरे रामा रामा राम। खड़े हे तेकर छुट्टी हे का? तुंहर मन के सबो ल भजना हे ददा हो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हरे रामा रामा राम, हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी द्वारकापुरी में, द्वारकापुरी में कन्हैया निवास करते, कन्हैया निवास करते। रुक्मणी मैया, रुक्मणी मैया निवास करे भैया, निवास करे भैया। रुक्मणी मैया, रुक्मणी मैया निवास करे भैया, निवास करे भैया। मैया निवास करे हे। हाँ। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो द्वारकापुरी में भगवान कन्हैया निवास करे हे। माता रुक्मणी, 16,108 झन पटरानी अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, भगवान के शक्ति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारकापुरी में निवास करे हे। समय आगे का तीजा पोरा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुभद्रा ले जाए बर माता रुक्मणी निवेदन करे लग गे, नोनी लेवा के लान लेते हो, तीजा पोरा आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, त सुभद्रा ले बर जांव कथे, त एक ठन अउ बात हे। कइसे? सुभद्रा ला काबर लेवा के लान ले, संग में द्रौपदी घलोक लान ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वहू हमर ननंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात हे, द्रौपदी बइठे रहय, पांचों पांडव बइठे हे अउ भगवान कन्हैया अइ नी, सेव ल काटत काटत अंगरी ल काट डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सेव फल ल काटत रहय ते अंगरी कटा गे, अउ अंगरी कटइस नी, त पांचों पांडव मन चल दिन पट्टी लानबोन बांधबोन कहिके। लेकिन द्रौपदी खड़े रहिथे, अपन कीमती साड़ी ल चीर के भगवान के अइ नी अंगली ल बांध दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बांधिस तब ऋणी होगे भगवान, कहे लगे द्रौपदी, आज के कीमती साड़ी ला चीर के मोर अइ नी उंगली ल बांध दे, जा एक ठन धागा के मेहा अइ नी, हाँ, ऋण ल चुकाहूं, मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव। हाँ, तब द्रौपदी चीर हनन होइस नी, तब भगवान प्रकट होगे ओकर ददा। तब दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। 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 चीर खींचा जाता है, चीर खींचा जाता है। चीर खींचा जाता है, चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम। ताली ल बजती ल देखो, अंते ल देखस। कथा म ध्यान रहय, अंते ध्यान नहीं। जेमन अंते देखहू, तेमन सोच समझ के देखहू। मैं बता दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा कृपा से भगवान के दया होय अउ कथा श्रवण करे ला आए हन, त केवल कथा से मतलब राखव, दूसरा से नहीं। ये कथा चलत हे काबर हे? जीव अउ परमात्मा के मिलन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन नाता जोड़न ना, त भगवान से नाता जोड़ो, अउ दूसरा से नाता जोड़बे ते अधूरा हे। पांचों पांडव मन पांच झन रिहिन, पांच पति बइठे हे, भीष्म पितामह बइठे हे, द्रोणाचार्य बइठे हे, कृपाचार्य बइठे हे, लेकिन एको झन वो बहू के साड़ी गिरत हे, तेला एको झन बचइन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नाता जोड़ना हे केवल भगवान से, दुख अउ सुख के समय में उही साथ देथे। तब दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान से नाता जोड़ो, माता जी से नाता जोड़ो, है नी? ये दुनिया में सुखी रहना है ना, तब भगवान ऊपर भरोसा करो, दूसरा ऊपर भरोसा मत कर। पांचों पांडव बइठे रहिन हे, लेकिन मुड़ी ल गड़िया दीन। पांच झन जेकर नारी पति हे, जे नारी के चीर हरण होथे, वस्त्र हरण होथे, लेकिन पांचों पांडव मन एको झन मुड़ी ल उठाइन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर वो नाता ल जोड़े नहीं रहतिस, भगवान ल भाई समझ के वो साड़ी बांधे नहीं रहतिस, त आज इज्जत मर्यादा बांचतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा बने ते काबर हे? जीवन के व्यथा ल मिटाए बर। अरे नाता जोड़ो तो मोर से जोड़ाव। किसे जोड़त हा? त देवी देवता से नाता जोड़ाव, तब जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 दिन बर आहे बेटी बेटा हो। अरे का तोला मानना हे, तेला मोला मान ले। तब तो दुकालू राम गाना बना हे। तब का तोला मानों दाई, का तोला मानों। त नी जानत हन ओला का कबो तेला। ते जइसे मान ले, तोला जइसे सूझत तइसे मान दादा, वो सबो चीज में प्रसन्न हे। त गा, है नी? मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना। कई झन के चलथे, ते नहीं चले। एला चुप रहे, कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ताली बजाव, एला उलाव, तब तो कथा म आनंद आही। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ते पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तोला का रिश्ता पसंद हे, तेला जोड़ ले ओकर संग। बेटी चाहिए, बेटी बन के आही, माता कबे त महतारी बन के आ जाही। जोन रिश्ता निभाना हे, तो देवी देवता से निभाव। हाँ, द्रौपदी भगवान ला भाई मान लिस गा, उही कर प्रकट होके भगवान अतका साड़ी कुढ़ो दिस ते, दुशासन 10,000, हाँ, भुजा वाला हे नी, 10,000 हाथी के बल हे ओकर भुजा में। ते भुजा थक गे, जेती कुढ़ो तेती साड़ी, साड़ी कुढ़ो हो। साड़ी ही कि नारी हे कि नारी ही कि साड़ी हे, साड़ी ही कि नारी हे कि नारी ही कि साड़ी। ये मइलोगन लुगरा च लुगरा के बने हे का यार, कहाँ हे? लेकिन चीर हरण नी कर सकिन, मर्यादा बांच गे, भगवान एक ठन धागा के ऋण चुका दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उला रुक्मणी कहे लग गे, सुभद्रा ल लानबे त द्रौपदी ल घलोक लान लेबे, लेवा के तीजा लान लेबे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीजा उपास माता मन बर फेवरेट उपास हे। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस वो, का वह बेटा उपास, ओकर दुख ला नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, उपास रहतेंव या। त उदहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे लुगरा अमरई में। कथे सारा मन बताथे मल रे, कम लुगरा अमरई चले। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथा। मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथे। तीजा जाथे ते मन आधा रात ले करू भात खाही। ते पूछ देबे तोर बर गुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे, "धर लइका ला, हमन करू भात खाय जात हन।" वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी दूध के चाहा ल बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले।" लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर, हाँ, भाई कहाथे, "सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "त ते तो उपास अब मरबे बोजबे, पेट ह लब लब करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय ते खतरा रहय, उपास तो हवो। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती म राम अउ कृष्ण के जनम होत। तब यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीजा ले बर भगवान कन्हैया रथ में सवार होहे द्वारकापुरी ले, अउ चले लगे दादा हस्तिनापुरी। पांचों पांडव के महल पहुंचे लगे। दगा मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा दौड़ाथे, पहुंचे लगे कहाँ? कन्हैया आथे। कहाँ पहुंचत हे? हस्तिनापुरी। बिहनिया के बेरा हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कन्हैया आवत हे ना, त जे रास्ता म आथे, ते रास्ता म चिरई मन कलोर करे लग गे, भगवान के नाम जाप करे लग गे। अरे भगवान सौंहत आए, अभी दुर्गा माता बइठे, कतक सुंदर लागथे। ये परब भर नवरात्रि शुरू होइस, मतलब हर आदमी के मन में उमंग छा जाथे, "अई माता जी के पदार्पण हो गे हे।" हे नहीं? वो सेवा के चलही त आदमी के मन मुग्ध हो जाथे। तब अब भगवान आथे द्वारकापुरी ले, जंगल मन में चिरई मन बिहनिया के बेरा हे जी, भजन करे लग गे। तब पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाओ मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा स्वागत करे लग गे। "आओ, आओ महाराज, आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया ल प्रणाम करिस, सोभद्रा भैया आहे कहिके सुंदर, हाँ, पानी धर के निकले लग गे, द्रौपदी प्रसन्न हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कन्हैया आहे कहिके दोनों झन गोड़ही लोटा म पानी धरे हे अउ निकले लग गे गिन अउ सुंदर प्रणाम करे लगा, "आओ, आओ भैया, आया।" हाँ, आठे ल मानही अउ आथे नहीं, तहन समझ जाथे बहिनी बेटी मन। भाई के मोला तीजा चले ला हे बहिनी भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन प्रसन्न हे सुभद्रा के। हाँ, दोनों झन प्रणाम करिन, चाय पानी बनाए लगिन, तब युधिष्ठिर पूछे लगे, "महाराज, आपके आगमन होहे कारण?" कहे लगे युधिष्ठिर, हाँ, सुभद्रा ले बर आए हंव तीजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा ले बर आए हंव सुभद्रा ला। अब ये साल रुक्मणी घलोक इच्छा हे, अब मोरो इच्छा हे भाई, कइसे? द्रौपदी घलोक मैं तीजा लेके जाते हंव। अइसे कहि कहत हंव फूफू किहिस, कोन ला? कुंती ला। कुंती हे कोन हे? कन्हैया के बुआ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू लेके जाते हंव कहिके, हाँ, कहत हंव किहिस नी, तब तो कुंती कहे लगे कन्हैया, हाँ, सुभद्रा जाही तोर साथ में। हाँ, द्रौपदी नी लेग, इहाँ कोन रांधही गढ़ही? हे नी? दोनों बहू चल दिही, ततका घर कुरिया ल कोन संभालही? हाँ, एला मत ले, सुभद्रा जाही तीजा कहि दिस गा, ये बात ला, हे नी? द्रौपदी, हाँ, सुंदरी, तीजा ले बर आहे, कहिके बात ला बता दिन, कोन मन? सखी मन, अई, सुभद्रा सन में तहू ले ला हे, कन्हैया, उसने कहत रहिस, सुने हन दई किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो मन प्रसन्न हो गे, मन प्रसन्न होइस तब कहे लगे, कोन हा? हाँ, द्रौपदी कथे, "अई हमू जाबो," कहि कपड़ा लत्ता जोरत। ओतकी जुवार, हाँ, फेर दासी मन आके बतइन, कोन ला? द्रौपदी ला। "भई गे बहिनी, तोर जाना cancel हो गे।" "काबर?" "वो तो तोर सास ह काट दिस या। सुभद्रा जही अउ द्रौपदी रही कहि किहिस हे।" "त ले का होही बुआ?" किहिस, "अउ कन्हैया अउ सुभद्रा लेगही अउ तोला नी जाय ल किहिस हे," किहिस तहां द्रौपदी के मुंह फूल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव भाई अब इहां कइसे होथे त हमन का जान। "कहां रे तोर बहू?" कथे, "वो तो खुसरे हे।" तुमा असन मुंह फुलो हे ते। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर मन के रखिया बरोबर। डारा खांधा वाला नहीं हाथ। हे नी? तुमन ला बने बना दे, भगवान ह चिकना दे हे अइसे। एमन कहां नी जाय रे। अउ हमन ला देखत हस नी, हां, डारा खांधा। ते अपनी नौ ठाकुर ला बला के रोकवा ले, बिहनिया कन बर पेट की फूट जाही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्रौपदी के मन में क्रोध आ गे। कन्हैया कथे, "द्रौपदी, हाँ, तोला तो लेगे बर आय रहेंव बहिनी, लेकिन तुंहर घरे के सियान ह मना करत हे, अउ मना करत हे, कइसने लेगंव? हे नी, ले तोर बर लुगरा कपड़ा भेजत हंव," कि द्रौपदी के आत्मा दुख गे गा। हाँ, कुंती आके कहे लगे, "द्रौपदी, ते अइसने रिसाबे बड़े बहू त कइसे बनही? अई, सुभद्रा ल जान दे, अउ ते रा, तोर बर इहिचे लुगरा कपड़ा ले दूं, बेटी। हाँ, ते जइसे लुगरा कबे तइसने ले दूं, इहिचे रहि जा उपास ला," किहिस नी। एकर तो दिमाग गरम रहा। द्रौपदी कहे लगे, "मैं अब अलवा जलवा उपास नी रहंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा, तीजा उपास रहि जा, या इहिचे फरहर कर लेबे। कइसे? अउ लुगरा कपड़ा ले दूं दई। मैं अब तीजा उपास नी रहंव, त अउ का उपास रबे? हम सोनही बरत रबो अब की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं तीजा अउ फरहर वाला उपास नी रहंव, तब कइसे? मैं सोनही बरत रहूं, अउ ते सब सामान ल देबे। का जाने सोनही बरत काय तेला, वो कुंती घलोक नी जाने ददा। ले, ते जे सामान कबे ते सामान ले दूं बेटी, लेकिन इहिचे रहे रा। हाँ, हम सोनही बरत रबो। 16 दिन के उपास हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कि ले जे सामान चाहिए ते सामान तैयारी करवा लो। बड़े जान लोहा कड़ाही, हाँ, ये बइठे हन तब की बड़ कड़ाही बनवाइस। कइसे? बड़े जान चूल्हा में बड़े बड़े अंगीठा धरा हे, तेल डरवा दे, तेल ह डबकत हे। कइसे? अउ होत बिहनिया स्नान ध्यान करके 16 श्रृंगार करके वो पूजा करे जात हे, वो कड़ाही डबकत तेल में। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार। भजो माता के सेवा चुपे रथो, ओकर श्रृंगार करहू तहू मन ल बने मिलही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। द्रौपदी 16 श्रृंगार करके वो तेल में, हाँ, डबका तेल हे, तेही मेर पहुंच गे। पूजा याचना करिस हे, नावा साड़ी पहिरे हे, तेल ह डबकथे ददा अग्नि देवता पूजा करके उही तेल में प्रवेश कर लिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डबका तेल में माता गोरी नारी, हाँ, द्रौपदी माता, अउ उंहचे प्रवेश कर लिस। सोनही व्रत का हे? 16 दिन ले वो डबकत खौलत तेल में तउरना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 दिन ले डबकत तेल में तउरही ते बने दिखही वो। कइसे? बरा कइसे दिखथे? दार ह सादा रही। तेल डबकत तेल में डार देबे त एक कनी निकालबे ललिया गे, अउ जादा जुवार ले निकालबे ललिया करिया कुरी राइट हो जाही। अब 16 दिन ले जे मइनसे वो डबकत तेल में उतरही ते बने दिखही। गोरी नारी रहते डबकत तेल में उतरिस नी, काला पड़ गे ददा शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वहाँ डुबकथे, आँखी कान ललिया गे, माता सुंदर रहय नहीं ते, हाँ, काला पड़ गे शरीर ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विकराल रूप होय लग गे द्रौपदी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सोनही व्रत आरंभ हो गे, वो डबकत तेल में तउरत हे 16 दिन ले, उंहचे डबकही वो, डुबकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते उपास में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोला कम करवाए ला, बेस। वो जज कभी बीच में गए हो जाए सब। देख के सेट करवा करो ना। हाँ, ऐंठे मत करते हो दादा। है नहीं, वो सेट हो गे, थो के छोड़ दे। हाँ, वो अपन मशीन ह ले लेथे अपन कैपेसिटी। कम ज्यादा करबे, ओमे गड़बड़ होही, कार्यक्रम बिगड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बढ़िया नहीं सी, का बात? तो बात है। सब बड़े बड़े माइक वाला मन देखो, एक घाव सेट कर दिही, उठ के रेंग देथे वो सुने बर। हाँ, वो दिन भर ऐंठत रहे तो कतका संभाली वो, कम ज्यादा। एक कतार रही तो अपन हेल बनही बेचारा। मशीन तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गड़बड़ मत हो। कार्यक्रम आनंद आना चाहिए। माइक हे जान, है नहीं? अउ हमला एक दिन नहीं बोलना हे, हमला तो रोज बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नवरात्रि के बाद बोलही तो हम सुतही वाला बात नहीं हे। हाँ, अभी वहाँ 25 जून तक बुक हन हम, एक दिन खाली नहीं हे। फिर वो चलाने वाला वही हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर द्रौपदी उही डबकत तेल में तउरे लग गे। पांचों पांडव मन पूछे लग गे माता को, हाँ, कुंती ला, दाई, द्रौपदी कहाँ गे हे वो? तीजा नी जान देंव त मुहूं ल फुलो रिहिस बेटा, त इंहचे उपास रहि जा, तोर बर लुगरा कपड़ा ले दूहूं किहिस, त इंहचे उपास हे वो? कथे हावे तो दई, लुगरा कपड़ा त ले देहूं। त का उपास हे? तीजा ल नी रहंव किहिस रे। अरे त तीजा ल नी रही, कार रही दई कहाथे भीमसेन। हाँ, का उपास ल हावे? कथे सोनही व्रत के हे बेटा, सोनही व्रत किहिस हे त भीमसेन कथे अब ले रहन दे, सोनही व्रत होय त नहीं व्रत होय। ओ सोनही व्रत का हे तेला पांचों पांडव केवल एके झन जाने, कोन? अर्जुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन दौड़त आके का कहे दई? कथे सोनही व्रत, त ते कहे सोल रहे बा, कथे अब सोनही व्रत रहूं कि त रहि जा कहे बेटा, कथे दई हमर जी जंजाल बना देते। हई, त उपास में तो पति के उमर बाढ़थे गा, ये उमर बाढ़े वाला नहीं हो, ये सोनही व्रत। 16 दिन ले डबकत तेल में तउरही अउ 17वां दिन में पति भक्षण कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा उपास रथे तेमे सेव केरा के फरहर करथे दई, अउ सोनही व्रत में घर वाला ल खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये व्रत ये हत्ते कार रहन दे। मुड़ी धर के बइठ गे कुंती गा। मैं का जानों बेटा, तुंहर जंजाल हो जाही कहिके बेटा, मैं का करों बेटा रे। हम ही कहि पारेंव बेटा। ओकर बर लुगरा कपड़ा ले हूं, तेल मंगवा दे किहिस त कई टीपा तेल लानिस हे, कढ़ाई बनवा दे किहिस त कढ़ाई बनाइस, लकड़ी सुलगा हे, अब मैं पूजा उजा करही केहेंव, मैं का जानों, ये डबकत तेल में तउरही अउ 17वां दिन में अपने घर वाला मन ला झड़कही कहिके। ये का उपास हे दई? कथे सोनही व्रत हे दई। अउ 17वां दिन में हमन पांचों झन नी बांचन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब रणचंडी बने ओ दाई, पांडवा ला तारे बर रणचंडी बने। रणचंडी बने ओ दाई, पांडवा प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मुड़ी धर के बइठ गे। भीमसेन के क्रोध बढ़ गे गा, कनपट के जात के मेछा गोटारन असन आँखी अउ 99 मन के गदा धरे। अर्जुन, कइसे कथस रे? कथे उपास उसने उपास हे भइया, 16 दिन ले डबकत तेल में तउरही अउ 17वाँ दिन में हमन मन के फरहर करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप तो भीमसेन के डिग्री तरवा म चघ गे। अरे, जे नारी हमर मन के उमर ला बढ़ाए बर मांग भरथे, अउ तिही नारी हमन ला खाए बर उपास रे। एक काम करो, तलाक दे देव कि। भीमसेन कहाथे, ओ द्रौपदी तलाक दे, छोड़ो ओला। अब नी बने तलाक वाला। कइसे? वो तो खुसर गे उहाँ तेल में, व्रत आरंभ हो गे, अउ 17 दिन के बाद निकलही, अउ निकलही ते हमन नी बाँचन। अब 17 दिन बाँचे हे, 17 दिन के बाद हमर मन के काठी पर जाही भइया। हे नी, वो उपास हे, उसने उपास हे। सब झन त कहीं नी कर सकन। हाँ, अर्जुन कथे नी कर सकन। त एक काम करे ल बनही रे, कइसे? वो आगी बुझा के वो करही सुद्धा उलद दून बनही। नी बने। हाँ, वो ते 5 दिन, 17 दिन कहाथे ना, तो एके दिन में झड़क दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता ल मामूली समझे भइया, वो देवी स्वरूपा हो गे, जइसे द्रौपदी रहिस तइसे नइ हे अब। वो तो एके दिन में ओकर रूप बदल गे, वो देखे नइ सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करा? कथे अउ का करबो, अब 17 दिन ल गनत रहा, 17 दिन में निकलही अउ हमन ला झड़कही, ओकर कोई उपाय नइ। देवी देवता सन में थोरे सकबे। ये तब कइसे करन, मुड़ी धर के बइठे हे, पांचों पांडव के आत्मा दुखे लग गे। माँ, ते कहाँ कहाँ ओला आर्डर दे दे वो, ये उपास रहे के। कुंती रोवत हे, मैं का जानों बेटा, वो घर वाला खाए वाला उपास हे कही। हम कहीं उपास होही कहेन दई, ओकर बर लुगरा कपड़ा ले। ये पांचों पांडव मुड़ी धर के बइठे हे। गुनउल हो गे रे, गुनउल हो गे ना। गुनउल हो गे रे, गुनउल हो गे ना। गुनउल हो गे जी, गुनउल हो गे रे, तोला जन जन के सुनउल हो गे। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। लइका पना ला गवा डारे खेल में। लइका पना ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइका पना ला गवा डारे खेल में। लइका पना ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। खटिया मारे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। सब लोग ताली बजाने, भजन करे करो दाई ददा हो। कई झन कीर्तन से कोई मतलब नहीं हो, जतका जुआन ले आए। उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे भाई। आए त भजन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे। बाजल बंद करो, बिन बाजा पे सब लगाना है दाई ददा। भजन बिना ये देखे झन बाबा ह, तहने मन सब गोल हे। सबो ल भजना हे दाई ददा हो। भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? कइसे होगे? आज बजार हे? सब लगा हे दाई ददा। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव बइठे हे, कुंती बइठे हे, ओतकी जुवार अभिमन्यु खेलत खेलत आगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 बरस के रहय अभिमन्यु। अब अभिमन्यु आइस त सब झन मुड़ी धर के बइठे, मन में चिंता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइस युधिष्ठिर अउ, हाँ, ओकर दादी माँ ल पाँव परिस कुंती ला। प्रणाम। हाँ, दादी माँ कथे, कहींच नी किहिस वो। वो रोवत हे का कहे? काबर रोवत हस वो? अइसे किहिस तहन ओकर बड़े पापा ल देख डारिस युधिष्ठिर ल। ओला पाँव परिस, प्रणाम बड़े पिताजी। वहू कहीं नी किहिस। भीमसेन ला पाँव परिस, वहू कहीं नी किहिस। अर्जुन ला पाँव परिस, वहू कहीं नी। नकुल सहदेव पाँव पर डारिस। अभिमन्यु ल कुछ बोलेच नी। अब बीच में खड़े होइस अउ कहे लगे, का चीज के दुख होगे वो? काबर रोवत? कहाँचो नहवन के नेवता आय हवय? अइसे कहाथे। उसने किहिस तब कहे लगे, ते नान चाहत रंग रंग के गोठियाथस रे, त का चीज के तुमन ला चिंता होगे? मुड़ी ल धर के बइठे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादी माँ ल देखथों त ओ रोवत हे, है नी, पिताजी माँ ल देखथों त ओमन मुड़ी ल धरे हे। अब एको झन एक शब्द नी बोलो, का चीज हे तेला बताओ, है नी? अउ कोई चीज के दुख होही ना, त मैं तुम्हर पुत्र हूँ, अउ वो दुख के निवारण करहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो पुत्र का काम के, जे माता पिता के दुख के हरण नी कर सकिस। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस सब, मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे। परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे। ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पुत्र हो तो राम जैसे, श्रवण जैसे, है नी, जे अपन दई ददा ला चारों धाम कांवर में बइठार के घुमा दिस। अब आजकल के पुत्र मन, है नी, चल बेटा हॉस्पिटल लेग देबे रे कथे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया ले आबे। अउ बाई ल कहान देना, चल ना जी वहां से बाजार से आएंगे, हाँ चल रिंग, अउ बइठ, रिंग टूटते कहीं टूटते देखे जाए। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार माता रोथे गा, बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा रथा, हे नी? तेकर ले बेटी बेटा के रथे कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नी हो सके। अउ जे मन दाई ददा के सेवा नी करे, तिही बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, माता नहाओ, जा मरबे उधार, रन खटोला म झपाबे। कइसे? सबले बड़े देवी माता हे, जनम देहे, सबले बड़े देवता पिता। हाँ, उनकर आशीर्वाद होगे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद होगे। त कहाँ पाबे आजकल? बाई आगे तहन दई भुला जाथे आदमी। बाई आगे त दई भुला गे, हे नी? सबले बड़े देवी माता हे। हाँ, जनम देहे ते माँ, हे नी?